अरे त का हो गुड्डू भैया, हाई कनवा में का लगोले बाड़ी हो? जमाना कितना आगे बढ़ गई है त्रिभुवन भैया, रउआ तो बहुत पीछे बानी। ई एयरफोन बाटे, इसे मोबाइल में लगा के बात करल जाला। अरे त भैया मोबाइल नहीं दिखाता। हम बतावत बानी मोबाइल कहाँ बाटे। एको नई नई स्टाइल चोली में रख के मोबाइल, हर एगो नई नई स्टाइल चोली में रख के मोबाइल। एयरफोन कनेक्शन मस्ती में बतियात बारी ना, चेहरा ओढ़नी से छुपा के काल जजात बारी ना। एगो नई नई स्टाइल चोली में रख के मोबाइल, एगो नई नई स्टाइल चोली में रख के मोबाइल। एयरफोन कनेक्शन मस्ती में बतियात बारी ना, चेहरा ओढ़नी से छुपा के काल जजात बारी ना। कॉपी कलम हाथ में बारे अच्छा मिलल बहाना बा, ये जाने कब खत्म पीरियड रेस्टोरेंट में जाना बा। कॉपी कलम हाथ में बारे अच्छा मिलल बहाना बा, ये जाने कब खत्म पीरियड रेस्टोरेंट में जाना बा। होटल में खूब चली क्लास, लागली बड़ी झकास, होटल में खूब चली क्लास। फिल्मी स्टाइल में तनिको ना शर्मात बारी ना, एयरफोन कनेक्शन मस्ती में बतियात बारी ना। कहो नसीले होठ रसीले सीना नक्शेदार बा, घुमा तानी बीच गार्डन में केहू के इंतजार बा। नैन नसीले होठ रसीले सीना नक्शेदार बा, घुमा तानी बीच गार्डन में केहू के इंतजार बा। केकरा से नेह लगई है, के कोई तरसई है, केकरा से नेह लगई है। टाइम देखी घड़ी में इधर उधर रकुलात बारी ना, एयरफोन कनेक्शन मस्ती में बतियात बारी ना। कहो टाइम से घर पहुँचे ओढ़नी मुँह से हटाई हो, राजपति जय हिंद से पूछे होला कहाँ पढ़ाई हो। टाइम से घर पहुँचे ओढ़नी मुँह से हटाई हो, राजपति जय हिंद
से पूछे होला कहाँ पढ़ाई हो। करेली मोबाइल स्विच ऑफ, रात में गुड्डू से होई बात। करेली मोबाइल स्विच ऑफ, रात में गुड्डू से होई बात। कैसे चली पढ़ाई इतना व्यस्त देखात बारी ना। एयरफोन कनेक्शन मस्ती में बतियात बारी ना। ये नई नई स्टाइल चोली में रख के मोबाइल। ये नई नई स्टाइल चोली में रख के मोबाइल। एयरफोन कनेक्शन मस्ती में बतियात बारी ना। चेहरा ओढ़नी से छुपा के काल जजात बारी ना। एयरफोन कनेक्शन मस्ती